सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत और अमेरिका के बीच 44 अरब डॉलर के निर्यात पर कर न लगत। आईफोन हो सका है सस्ता। आरएसएस प्रमुख मोहन भागवत कहलन, हिंदुत्व है तोहर सुरक्षा के गारंटी। तेजस्वी यादव कहलन कि जब हमर मोछ भी न उगल हल, तब्बे से ईडी के केस हमरा पर होयल है। सोमवार से बिहार के राजस्व पदाधिकारी अपन काम पर लौट अतन। 17 अप्रैल से शुरू हो सका है जनगणना के काम। फाइलेरिया उन्मूलन लेल बिहार में सभे के दवाई खिलावे के योजना है। कोलकाता में कर्मचारी सभे अपन मुंह पर कारिख पोत के अपन हक के मांग कैलन। डेहरी में नकली बंदूक, रिवॉल्वर और स्कॉर्पियो के साथे चार गो फर्जी पुलिस कर्मी के कैल गेल गिरफ्तार। कुनो में पांच गो चीता शावक जन्म दिलक। अब भारत में चीता के संख्या हो गई 35। मलेशिया में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के होल भव्य स्वागत। उ कहलन, मलेशिया के भरोसेमंद साझेदार है भारत। पुर्तगाल में आ सका है भीषण तूफान। जापान में बर्फबारी से 45 आदमी के है मौत के खबर। सूडान में ड्रोन से हमला होयल, जेकरा में 24 आदमी के है मौत के खबर। आज मनावल जाए गया कॉलेज गया के 83वां स्थापना दिवस। राज्यपाल हो सका शामिल। हटिया पटना एक्सप्रेस गाड़ी के रूट बदले से उ गया जी होके न चली थे, जेकरा से यात्री के हो रहा रांची जाए में परेशानी। शेरघाटी के परीक्षा केंद्र पर फिर से एगो नकली परीक्षार्थी धरायल। आओ, अब कुछ खेल के समाचार। टी20 वर्ल्ड कप के होयल रंगारंग शुरुआत। पहिलका मैच में भारत अमेरिका के, पाकिस्तान नीदरलैंड के, तब वेस्ट इंडीज स्कॉटलैंड के हरा दिलक। भारत पाकिस्तान के बीच मैच होवे के उम्मीद है अभी वो जगह। मुक्केबाजी में सोना जीते लेल उतरतन पांच गो भारतीय। चल चलित, एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।